जीतू। अरे, के सै बाबू? बेटा, ड्यूटी पे जाण लाग रह्या सै तू। बाबू, नू बता मन्नै। बाबू नै बोल के भी जा सकै है। कोई सवेरे सवेरे काम पर जा, कोई पाछे तै बोल्या भी करै के? बेटा, थारे तै ना बोलूंगा तो और किस तै बोलूंगा मैं? उन बहुआं तै बोलूंगा के? सुसरे का के मतलब, बहुआं तै बोलण का, के मैं चीज चाहिए होगी तो अपणे छोरा नै कहूंगा मैं, ज्यां तै टोक दिया, मैं कहा एक घूंट चा पी लूंगा। हद होगी बाबू, टेम पे चाह भी मिल जाएगी, रोटी भी मिल जाएगी। नू बेरा सवेरे सवेरे एक तो म्हारी तैयारी, गोबर बुहारी, पोचा बुहारी और किमे, म्हारी तैयारी थोड़ी सै के? हाँ बेटा, तन्नै 2 दिन हो गया अड़ै मेरी स्यामी बैठ के मेरी गेल्या बात करते, तू 2 मिनट में या बात अपणी बहू नै कह के मेरी खातर दो घूंट चा के भी ल्या सकै था। बाबू, एक दिन कह दूं, 2 दिन कह दूं, फिर क्या हो गया भाई सा? जो 2 घंटे पाछे, घंटे पाछे चीज तो मिलै सै, रोज रोज तो मेरे पे भी कोन्या कही जा। अरे तैं कह के मांगी बेटा, अर तैं के मांगी? मन्नै कहणा पड़ेगा इब थारे खातर? एक टाइम होया करै भाई बूढ़े माणस खातर, तड़कै 6 बजे चा, 8 बजे रोटी, 2 घंटे पाछै होक्का। मन्नै तो कुछ भी तो ना मिलता इस घर में। टाइम पे कहो हो तो घुड़की घालो हो, सिर के ऊपर भाजे आओ हो। भाई, मन्नै तो थारे तै डर और लागण लाग गया भाई। अच्छा बाबू, बिना रोई तो माँ भी बाळक नै दूध कोनी प्यावै। जब ना ए रोटी रोटी करेगा तो कौण रोटी देगा तन्नै, कौण चाह पाणी देगा? रुक्के मारया कर, जिब रोटी मिलेंगी। अर मन्नै काम पर जाण दे, वार हो सै। अरे वाह मेरा बेटा वाह, घाल दिया तन्नै तो चोटी में घी। मेरा तो छोटला छोरा नींदरै है, ओ ए किमे न किमे सुणवाई करेगा मेरी। तन्नै तो खिला दिए गुल, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पाट ग्या ना मेरा बेरा, ठीक सै। अपणे छोटणे तै कह ले, बढ़िया सै, तेरी सेवा तै मतलब सै ना तन्नै, मेरे तै उसतै तो कोई मतलब ए कोनी। नरेंद्र तै कह लिए, मन्नै जाण दे ड्यूटी पे, ठीक सै। मेरी खातर एक छोटा टेबल फैन नहीं ल्या के, छोटा एक वो स्टूल आला कूलर होया करै जिसमें आधी बाल्टी पाणी आवै है, वो भी ल्या सकै। तमनै मेरी खटोली आड़ै बाहर ल्या के गेर दी, गर्मी में कितनी लू चालै। जिब तू नू कह सै के मेरे तो काम नरेंद्र करेगा तो उसे पे मंगवाइए, मन्नै जाण दे। ठीक सै भाई, जा। कोई बात ना भाई बनवारी, इसे दिन खातर यो पैदा करया था के तन्नै, ताकि आज ये तेरे थोबड़े के ऊपर पकड़ा के दो टूक जवाब के, our new चल्या जा जणू मेरा इसका कोई रिश्ता ही नहीं सै। हांडै है मोटरसाइकिल पे, मेरी साइकिल भी पंचर ला। तो राम राम ना, श्याम श्याम ना। ले कोई सी बहू होगी, उसनै कहूंगा, देखां दो घूंट चा दे देगी तै। ए बहू। जीजी, यो देख ले, यो है आधा हलवा, उरली बड़ का तेरा, उरली बड़ का मेरा। तू मेरे हिस्से में तै नहीं खाओगी और मैं तेरे हिस्से में। फालतू चालाकी नहीं, इंगा ज्यादा है और इंगा कम है। अच्छा, टेढ़ी हो रही थी प्लेट थोड़ी। कोई ना, ले, इतना कर ले। स्याणी बणै है। स्याणी। खा ले, भूख लाग रही मन्नै तो जोर की आज। उनका टिफिन में भी कम ए घाल्या मन्नै तो आज। सही। नवीन बाटा का उड़ जागी ऑफिस में। हाँ बेटी, तम दोनों जणी बैठ के आड़ै ठाठ तै हलवा खावण लाग री। तमनै मेरा रुक्का नहीं सुण्या, मैं दो चा के घूंट मांगण खातर कितनी वारां का डडाण लाग रह्या मैं। फिर क्यों मांगण लाग रहा है? किसे नै कही थी? नू बताइए तो 9 बजे हैं चाह, और वो भी खाली पेट चाह नहीं पीणी चाहिए, कब्जी की बीमारी हो जाएगी थारै। पहले पाणी पूणी पीवै माणस, बाहर घूम के आवै, सवेरे पहले छाती पे चढ़ जाओ। बेटी, ज्ञान देण की जगह मन्नै तम टाइम पर टूक दे दो ना, अर तै मेरी आत्मा सुख पावै, तमनै आशीर्वाद दूं। पर मेरी बेटी, इसा जुल्म नहीं होया करता है। मन्नै देखे पाछे भी तम गोंद पड़्या था इन कुर्सियां पे, तम इन पै चेपी बैठी। हाय राम बाबू, क्यों बेशरमाई की बात करै है? तू प्रधानमंत्री आगै खड़ी होके दंडवत नमस्कार करां तन्नै? आहो। अरे नहीं, आप अपनी आत्मा की पड़न लाग रही है तन्नै। म्हारी आत्मा मन्नै भी शांति दे लेण दे, तू मर जा, तू टपक जा। बेटी डट जा नै, इतनी नहीं बोल्या करते। आखिर मैं थारे, पाछै खावांगे। थारे सुहागां का बाप सूं मैं आखिर, मन्नै थोड़ी सी इज्जत दो। इस घर का मैं मालिक सूं, बूढ़ा आदमी सूं। सुहागां का बाप सै, जदे तो इब तक इस घर में है, नहीं धक्के मार के काढ सही बात है। अरे एक बात बता बाबू, क्यों टै टै करै है तू? चाह बणेगी थोड़ी देर में, हम भी पीवांगे, जब थारी बणा देंगे, ये बाबू न्यारी न्यारी टोपी चढ़ावांगे। वाह बेटी, बहुत बोलो सो, मत ना भूलो, तम इस खानदान की बहू सो, अर थारा भी किमे न किमे इस घर के प्रति फर्ज बणै सै। ए बेटी, के कर रही सै? बाबू। ये सारा चिकना कुर्ता कर दिया, टाइम पे तम धो भी कोन्या, मन्नै धोणे पड़ै सैं। और मेरी ताई चंद्रा धो के जा है। क्यों बकवाद मार रह्या? अरे एक बात बता बाबू, तू थारे घर का झाड़ू, पोछा, भांडे, बर्तन, रोटी टुका सारा हमें तो करां हां, और कितनी जिम्मेदारी ठावां, हैं? ठीक सै बेटी, तम कुछ मत करो, मैं अपने आप कर लिया करूंगा। मैं आज कह के नरेंद्र सासू कोनी मेरी तम, सुसरा है, कान का एकदम बाहर बैठा करे, वा खाट तेरे खातर घेर राखी है, छाती पे चढ़ा आवे तू। बेटी, काण कायदा तम करो सो, तम दोनों ने कोई सी मेरा पड़न ना हो रहा, कितना काण कायदा बरतां मैं। के लेके मानेगा? हैं? बेटी, मन्ने थारे ते कुछ कोन्या कही, न्यू मन्या करो तो मेरी गेल्या। के लेके मानेगा, न्यू बता दे तू। मंदी भी तो बोल सके बेटी, बाहर देखिए गाल में, लोग बाग आवे जावे न सुने के। तो करण लाग रहा है। तेरी कौन सुन दी? बेटी, तन्ने मेरे ऊपर हाथ ठा दिया कि मैं तो सोचा है बूढ़े माँ बाप, तेरे बूढ़े बाप के मुंह के ऊपर हाथ ठा दिया ना, कुछ तो सोचा है। खत्म कोन्या हो इस माणस के। चल, गाड दे तू काट के। आवेगा। चाय दे दो। तू तो है ना मिमिक्री करण लाग जा स्कूलां में, दो आने तो आऊंगे। बकवास नहीं करे। ले खा ले, भर ले बोबा, बचा लिया ना, ले जा बुढ़ला। देख, किसी नजरा देखा था। देख ले। हलवा पति नहीं तो। इधर मिलेगा। वो दुख तेरा थप्पड़ का कोनी, हलवा का है। इस बहू ने एक बार भी नहीं सोची, मेरे ऊपर हाथ ठाण ते पहले एक बार तो सोचे कम ते कम। नीता, तू मन्ने छोड़ के चली क्यां ते गई? सही कहा करे, ब्याह का मतलब बुढ़ापा होया करे। जवानी में तो सब कम खेल कूद में टाइम बिता दे है, लेकिन बुढ़ापे में ब्याह का मतलब समझ में आया करे। जब बूढ़े दुखां ने बुढ़िया सुन ले सै अर बुढ़ी के दुखां ने बूढ़ा। मैं एकला रह गया स्याणी, क्यां ते छोड़ के चली गई तू मन्ने? ये दिन देखण ने, ये ध्याड़े भुगतण ने, ये ध्याड़े। हाँ, चाल, भीतर चाल के देखो, चाल के रहा है। ले भाई, आज तो जमा मौज होगी, खूब खा पी लिया। ये बस नहा धो के एक मैं बाजार में और जा आऊंगी, एक दो सूट ले आऊंगी नया नया। माच के तो दिखाऊं, पड़ोसणां नू ही फूकूंगी। देख, ये तो सारे पुराने हो गए। गर्मी इतनी पड़न लागी, बस ना पूछो। ए बहू, चल खड़ी हो, खड़ी हो। बाबू, दिमाग खराब हो गया के थारा? क्या कहने लग रहे हो? क्यों खड़ी हूँ? और भीतर क्या कहना आए हो? मेरा दिमाग खराब हो गया, मेरा दिमाग खराब हो गया। तमने मेरे थप्पड़ मारा, हिसाब लूंगी इस बात का। देखियो, आज टूक भी ना दूं। के हिसाब लेगी तू? बेशरम किते की, तेरी माँ रांड ने तेरे ती ये लखण सिखा रखा है? न्यू नी बेरा तने सासू गेल्या क्यूकर बात करे करे सै? सासू? पर मेरी तो सासू ने मरे कई साल हो गए, वा कित आगी? सासू? मैं जीवण लाग री, मने जी सुसरा सै तू, ओ सत्यानाशी, क्यों तेरी आदत खराब हो रही सै? मैं जीवण लाग री, तने मैं जिंदे जी मार दी। हैं? शर्म कोनी आती? खाट के ऊपर, कदे कुर्सी के ऊपर, टांग पे टांग धर के तू बैठी रहे, काम नहीं कर सकती। तड़के उठते काम के लाग जाया कर, शाम ने काम पूरा करके सोया कर, समझ गई? मैं सारी जानू, मन्ने कुटण खातर ये हरकत करन, तेरे बेटे ने आण दे, आधे तेरी पाक से नहीं पड़वा दी तो मन्ने भी। हाँ, जाके दिए। हाँ। तेरा घर आला सै ना, तो मेरा बेटा सै, मेरी बात मानेगा, तेरी जमा भी ना माने, मूल भी ना माने। एक बार कह दूंगी ना, मेरे बेटे ने तेरी सोड़ सी भर देगा। क्या कहेगी? हाँ। के बात होगी? ए, यो के सांग लिकड़ रहा, रपटे पर रपटे मारा मेरा। अरे। तू कित ताण लाग रही है? कित्ते ता हूँ मैं, तन्ने के मतलब? फिर मन्ने और किसने मतलब होगा? और किसने मतलब होगा? तेरी इतनी हिम्मत, तू म्हारे ऊपर हाथ ठावेगा? ठावेगा? तेरे दोनों के हो के रहा है? तू भी। मेरे लिए मार देगा इबके। मैं सुसरा हूँ, मैं सुसरा हूँ। तेरे के हो गया? तू क्यां ते डरण लाग रही है पागल? अरे आजा मेरी बेटी, अरे बात सुन ले, बता दी। अरे हाथ लगा दियो। अरे तू सुसरा है ऊतड़ी के। के बोलण लाग रही सै तू? के बोलण लाग रही सै? उरे ना लगा, मैं खड़ी सै। हाँ, और तू भी आज किसी बात करण लाग रही सै, तू भी किसी बात करण लाग रही सै। काम में थारा दीदा कोना है, बता दी है। थारे हड्डा ने काट दूंगी, नानी करके काट दूंगी तुम दोनों ने। ना काम में अपना दीदा ला लो। हाँ, हलवा बना दिए मेरी खातिर। अरे बात सुन ले बहू। खा ले। के बोलिया? गू खा ले, मैं नहीं बोली वो। तू भी तो बोली थी, तू भी तो बोली थी ना तू भी। हैं? उसने तो मैं फेर देख लूंगी, कोई बात ना। तू एक काम कर, उरे ना। अच्छा, कौन? अर सांझ ने ना घिया के कोफ्ते बनावेगी मेरी खातर, ठीक सै ना? अर नहीं तो बता दी है, इतने मारूंगी तेरे गेर के तेरी खाल ने तार लूंगी। काम तो करती सै कोन्या, तड़के सांझ ती बैठी रह सै, सोए जा सै, खाए जा सै, पी सै। कितना वैसे ही पीसे। हाय मम्मी, सिलेंडर क्यों चेंज कराया? तू सुसरा सै। मैं सुसरा कोनी, मैं तेरी सासू सूं। बार बार मैं न्यू कह के मन्ने परेशान मत करे मेरे से। तू एक काम कर, तू भीतर जा, जा। भीतर ते बंद क्यों कर लिया? कोई ना, बाहर ते लिकड़ेगी, तन्ने मैं देखूंगी। मैं कितना, ले पहले उसने गू खाणी ने देख लियो। मैं तेरी बर्दाश्त कर ली, मेरे बस की बात कोनी। वो मलंग रांड बणा हांडै है, कदे हाथ ठा दे, कदे किम्मे, कदे किम्मे। क्या कर लिया? लत्ते घाल लिए। क्या बात, कड़े टूर पर जाण की सलाह के? पीहर जाऊंगी, टूर पर क्यों जांदी? पीहर जाएगी, बिना ही पूछे ताछे पीहर जाएगी? किस तै पूछूं? मेरे तै, और किस तै पूछेगी? रहण दे, कदी तू भी दो दिन बाद नू करदा हांडै। नू करदा हांडै, के हो गया यो? के बढ़ रहा तेरे के मैं? अरे बैग नू अंदर। अरे मेरा बैग दे दे, नू ने मन्ने जाण दे अपने घर ने। तो के ले हुई घर ना, इस घर बार ने कुण संभालेगा भागवान ने, जब तू चली गई तो? इस घर बार ने तो वा संभालेगी, तेरी बाप कम अर माँ ज्यादा। किसी बात करण लाग रही है तू? घर बार ने तो तम संभालोगे, तमे तो सो आड़े के। अर रही बात माँ की, माँ ने तो मरी 6-7 साल हो गए। तेरा बहम सै यू। बहम क्यों सै मेरे? सही तो कहने लाग रहा हूँ मैं। थारे बेरा कोनी के हो रहा सै। तेरे बाप के मैं बड़ के ना, कदे हलवा मांगे है, कदे पकोड़े, और इतना घूंघट करके नू चाले है नू। बावली हो रही के तू? आए बात सै, कदे तो बाबू की सेवा तमने करी नहीं ने, टाइम पे कदे रोटी नहीं दी ने, इब तम इनमें छछरे दिखेंगे। रोटी मतलब तन्ने म्हारे में कमी लग रही है, हैं? कमी? फिर किस हक तै रोकण लाग रहा है तू इस घर में मन्ने? हाँ, तो घर बार तो समझ ने संभालना भागवान, रोकूं भी नहीं के, टोकूं भी नहीं के तमने। क्यों? क्या मतलब सै तेरा? 20 बार कह रखा तेरे ते, मेरा आगे ना बोल्या कर, ठीक? इस घर में रहण लाग रही हूँ ना, तो इसका मतलब फायदा ना उठाओ तू। क्या का फायदा ठा लिया मैंने, एक बता, तेरे ती ने रोक टोकी नहीं करूंगा तो और किस ती करूंगा? पीसड़े दे। पीसड़े क्या, क्या तेरे मैं कोन जाण दूं पीहर? मैं तो कोई जरूरत ना सै जाण की। तो उन्हें अपने बाप ने डांट ले। हाँ, कोई बात कोनी, बाबू तै मैं बात कर लूं, बाबू की सेवा पाणी कर लियो टाइम पै तमी। सेवा पाणी करवाण के लक्षण तो कोनी तेरे बाप के, किसकी कर दिया हमें? ये वो शर्मा है बुढ़ापा में, हैं? अरे खाट पे बैठ के घर का ताला का काम करने की उम्र में वो रांड बनी हांडै जनानियां सा। मैंने ना आज तो उसने मेरे पै हाथ ठा दिया है, जब दोबारा ठा ना, हाथ तोड़ के दूसरा हाथ में दे दूंगी मैं। राची बात करे सै, वो आदमी सै, तमने लुगाई कड़े ते दिखगी, नू तो बता दे। हाँ, हैं? वो आज तक हमने कोन दिखी वा। ले भाई, मैं झूठ बोलूंगी? हाँ? वो आदमी था, इब तो उनका है, काम का निकले छे, छाछू सूं तेरी, सा तू मेरी सासू। भाई रोया, भाई रोई, के कहूँ उसने मैं? ताई बाला धोरै नहीं गई है के तू? मैं क्यों वा करया करे नू, वो सारी एक्टिंग करे सारी। तेरा बाप करे सै। बाप करे सै। होया करे भाई, छोटी मोटी बात हो जाया करे, लेकिन थम तो आरोप आरोप लगाण लाग रहे सो अगले के। आरोप प्रत्यारोप करना, मैं संसद में कोना खड़ी, आई बात समझ में? ढूंढ सै यो मेरा। और पहले बताऊं, सेवा करना, रोटी टुका और कौन दे, पड़ोसी दे जाते, हमें करा थे ना। सुख तो खाण की नीत कोन्या, बहू आके जड़ में बैठना उसने किसे न किसे बहाने, इब यो नया बहाना ढूंढ लिया। अरे तो किस टाइम पर दे सो? अगले ने 6 बजे भूख लागे, तम 10 बजे दे सो। ये रंडा ये काम करके खा लेगा? खा लेगा कि ना खा लेगा, मन्ने तो कोनी बेरा भाई, मन्ने तो वो रंडा ये काम आज तक अगले के देखे कोनी सै बाप तुम्हारा। समझा देना, ऐसे टकने झाड़ूंगी, ऐसे टकने झाड़ूंगी, देख ले, सासू सुसरा बिखरदे हांडेंगे। अरे मन्ने मिला था रे वो, चाय पीण लाग रहा था बैठा बैठा, थोड़ी देर पहले होक्का पीण लाग रहा था। सर, क्या हम चाय पी ली, चाय बनी तो कोन सै? हद होगी भाई, होक्का पीण लाग रहा था। अरे बताऊं, बाबू की ढाल बात करा था, इब तो कोनी माँ की ढाल बात करी, इब तो कोनी लुगाई बन रहा वो। तू ना बनावे, के अपना बाप की सपोर्ट ले है तू? तड़की गाड़ कुर्सी घाली बैठा है, जड़ै तेरी माँ बैठा करती, वा कुर्सी नहीं छोड़ रहा, झाम का बीज। हद होगी भाई, ले चलो ठीक सै, मैं बाबू तै बात करूंगा तो। कर ले, समझा दे उसने अच्छी ढाल। कर ले। ना मेरा फसोड़ा भुंडा सै, देख लिए, काट दूंगी सारी सासू। जी ना, ना आवे, ठीक सै, मैं बूझ लूंगा के बात सै के नहीं। जा, बूझ का। ये दिमाग खराब करके धर रखा है। बेटा न्यारी माता है बाप की, बाप के में भी लक्षण खंडांदा हांडै। तड़के पड़ोसियां ने बेरा पाटा, लोग के सोचेंगे? हांडै जनानियां सा। वो न्यारा। भागवान, तेरी मन्ने याद बहुत आया करे। तेरे बिना मैं कती एकला हो रहा सूं। फिर किसी बात करण लाग रहा सै तू? मैं किते चाली थोड़ी गई, तेरे धोरै तो सूं मैं। इन बालकां ने कती जीणा हराम कर राख्या सै। टाइम पे टूक नहीं देते, सोण देते ना टाइम ते, जागण देते ना, जोड़ बचावे, हाथ ठा दे मेरे ऊपर ये बहू। सुसरे के ऊपर आज तक कदे किसे बहू ने हाथ ठाया है के? तू चिंता मत करे, मैं अपने आप देख लूंगी। मैं तेरी गेल सूं ना, बावळा रुक रुक चला दूंगी कती उन्हें। ऐसी कर दूंगी, वो तो मूधे घड़े पाणी भरेंगी। तू क्या ना खाया? तेरी एक एक बिरान माटी का बदला लूंगी ना मैं। क्यों चिंता करया सै, हैं? चिंता ना करे, तेरी एक एक बिरान माटी का बदला लूंगी मैं उनते। बस तेरा ए सहारा सै, तू याद आए जा सै, अर तो जी कट जा सै मेरा, नहीं तो भगवान कसम मेरा जी कोन्या लागता। फिर रोण क्यां तो लाग रहा है तू? तने बेरा है ना, रोया नहीं करते हैं मर्द माणस, और मर्द का नाम तो दर्द होया करे ना, बता दी है। तो बाबू। तू आज इतनी बारी कित आण लाग रहा है तू? काम धंधे में तेरा कोई ध्यान सै के ना सै? अरे यो हुक्का, यो मेरे आगे क्यां तो धर राख्या सै? लुगाई हुक्का पिया करे के? हैं? शर्म कोनी आंती के तने? के सै बाबू यो? बाबू, थारे हो के रह्या सै? तम सारे के सारे, न्यू तो वा बहू कहे बड़ली, अक मैं मर्द माणस सूं, न्यू तो तू कहे, न्यू तो वा छड़ली बहू कहे सै, मैं मर्द माणस सूं, मैं सुसरा सूं। भूल गए तम मने, मैं तेरी माँ सूं। माँ? नीता। तो बाबू नू कुकर सै माँ, तू तो बाबू सै। बाबू, फेर वाए बात, थारे हो के रहा है? तम सारे के सारे है ना, मन्ने लागे है पागल खाने में भर्ती करवाने पड़ोगे। ठीक सै। पागल तो तू सै, माँ बताण लाग रहा। चुप! सारी बार उन्हें की बोली बोले जाओ तम दोनों के दोनों, तम लोग सो के लुगाई। मन्ने तो न्यू लागे सै, अक अपने बालकां की खातर मैं बहू कोनी, मैं तो मर्द माणस लेके आ रही सूं ब्याह के। अर निरभाग रांडियां किते का, दोनों के दोनों। चूड़ी पहर लो उनके नाम की तम, साड़ी बांधण लाग जाओ, साड़ी उनके सूट सलवार पहरण लाग जाओ, निरभागो। बेटा, आ क्या? तू कोड पै आया, हैं? बेटा, तेरा बैग बूग, बैग कित सै तेरा? बाबू, चार सपोड़े मार लिया आच्छे आच्छे, अर इब नू बूझे सै कित तै आया? ना बेटा, मैं क्यों मारूंगा? मैं क्यों मारूंगा? मेरा बेटा किसी बात करण लाग रहा सै? थारे ते न्यारा मेरे धोरे कौन? कान ही बिची ची करण लाग रहा सै, हाथ लगा के देख, गरम बड़ा सै। यो तेरा मुंह। अरे, और के करे हो बाबू? लाल ना होगा तो और पीला होगा के? ऐसे मारूंगी खेंच खेंच के रैपटे। फालतू बोलण की जरूरत नहीं, अपने काम में ध्यान ला लिया कर। अरे रहण दे उन रांडियां की सुणन ने तो। नरेंद्र, तो देख ने कुकर के हो रहा बाबू का। अपनी मैंने कोई हुक्का पीण की कह्या करे के? ए, निर्भाग रांडिया जनानिया तू। शर्म कोनी आंती तने? के करण लाग रहा तू? हुक्का तेरे खातर तो भरया था मन्ने, यो आगे भर की बाल की उधर की गया जिते। के बाबू बाबू ला राखी सै? ढंग तै बोल ले, समझ गया? बहुत घणा मजाक हो लिया सै। न्यू बार बार में एक बात का पाछा लटक रहे, तमने बात का कती गोबर काढ दिया, बाबू बाबू। के तम चार जने कट्ठे होकर मजाक कर रहे हो के मेरी गेल्या? मेरी बात सुन माँ, गलती होगी मेरे धोरे, पिछाणा ना। हाँ। मैं पिछाण कोनी पाया, सॉरी माँ। हाँ, ठीक सै। आज काम पे कोनी गया भाई तू? माँ, के बताऊं, काम धाम को मिले कोनी रहा तेरे बेटे नै। तेरे ती बताई तो थी मन्ने। मैं तेरे ते पहले कह्या करती, रोया करती, मैंने लीले नै कर लिए थे, मैं घरे जाए रोया, पढ़ ले, पर तेरी गुद्दी में, तेरी बुद्धि में, तेरे दिमाग में, तेरे इस माथे में पढ़ाई पड़े जब ना, जै पढ़ लेता ना, तो आज कितनी सी सुथरी नौकरी लागी पाती तेरी। देख, तेरी गेल्या जितने ही पढ़ा करते, सारे के सारे तेरे हाण के, तेरे साथ के, तेरे दवान के, सारे नौकरी लाग रहा है, कोई सरकारी लाग रहा है, कोई प्राइवेट लाग रहा है, और तू घरां बैठा बैठा, तेरा बाप बनवारी कितनी मुश्किल आता है, खेत में कमाई करे, हैं? जब जाकर तुम रोटी खा, अपना घर चलावण लाग रहे सो, पढ़ लेता, नौकरी तो लाग जाता, निर्भाग तू। माँ, एक बात बोलूं के? ये बोलेगा के? तेरे थोबड़े का नन्नू वाले खाई जांगी के मैं? मेरा बाबू है ना, घणी गैल कर रहा है मेरी। के कह दी तेरे बाबू ने? सारी हाण कही जा, ताने मारी जा है। तो फिर क्या हो गया? तेरा बाप सै, कह देगा, मार नहीं देगा, गलती करेगा ते। फालतू बोलण की जरूरत। होया करे, माँ इतनी थोड़ी मारे करे। एक बात बताऊं, बहुत कष्टां तै, बहुत कष्टां तै, बहुत मेहनत तै पाले हो हम दोनों ने। तम दोनों ऊपरा तली के 2 साल के भीतर दोनों हो लिए थे तुम्हारे। या माता दुखाणी, वा माता दुखाणी, उड़े ले जाणे, उड़े ले जाणे। तमने दोनों ने कती मेरे हाड दिखण लाग गए थे, लबड़ लबड़ के तुमने मैं इसी बना दी थी। इब इसने दूध पिया, इब उसने दूध पिया, अरे इब इतने बजण लागे तम। ना माँ, मैं तो कित्ते कोनी बोलता ना। तो तेरी माँ के आगे, तेरी माँ आगे बैठी, अरे तू होक्का पीण लाग रहा। तो शर्म कोनी? तेरे आगे तो पीऊँ, तेरे तो बता ही राखी मन्ने। तो ले जा इस होक्के ने, जा भीतर जा, जा। ढेरे टोह ले तेरी बन्नो के, जा। अरे तू क्या खड़्या खड़्या? ना, जा, तू जा, बैठे बैठे क्या कर? मैं भी जा। भीतर हो ले, बता दिए ना, खाल न खा आ जाएंगी। निरभाग किते का। ए बहू, कोई सी चाह ते दे दो। के सोचण लाग रहे हो इब? के सोचां, सारी सोच समझ खत्म कर दी माणस ने तो। के चाहो, म्हारे तो दिन रात नू थोड़ी मार कुटाई, सारे दिन काम में काम, काम में काम, सासू बणी हांडे बता। पहला तो सुबह उठा करे थे 8-9 बजे आराम तै, अर इब 4 बजे कुंडी खड़काण लग जा, उठ लो ए, काम कर लो, जणो डंगर की हाली पाणी करकाण में। तो ये और गाल देण लाग गया, तेरी माँ रांड ने किमे कोनी सिखाया, तेरा बाप नू, तेरा के खानदान पे जाण लाग गया। सारी लुगाई आली हरकत। हमने देखने बेटा बेटा करया करदा, सीधा सपोड़ा दे सै, गद्दे सी। ताई तो जगह कोनी दोनों की किते ते। एक बात बताओ, जब नू बेरा है, इसमें वहाँ थारी माँ बड़ी बैठी है, तो कोई स्याणा सपटा बुला ले। आहो। वो क्या करें, डोरे डारे करवा लो किमे, के चाहो हो? मेरे धोरे तो यो काम होवा कोनी। अरे तो फिर वा बात सै ना, किते गए तो कोनी सा, बेरा तो कोनी इंसान का। यो मार के दाब देना अड़े, जब बेरा पाट जाएगा। ए बेबे, ये डरे है, इनके अंदर इंसानियत कोनी। अणी पकड़ का चुंडिया सी ना उसकी, 2 मिनट में घुमा दे और पूछे कि हाँ कौन सी माँ बोला है। मेरी बात सुने, हालात में, पर मन्ने मेरी माँ याद आ जाए उस टाइम पे। जा रे। फिर एक किस्म का मन्ने नू लागे कि जणू मैं मेरे बाबू तो नहीं, मेरी माँ ते बात करने लग रहा हूँ मैं फेस टू फेस। देख ले सालू बेबे, यही से नमूना तो शादी हो रही ना म्हारी। लुगाई ना लागदी इनकी किम्मे। हाँ। मरोड़ी माँ सब किम लागे है। तो माँ, माँ तो माँ हो सै। अरे रुक जा नरेंद्र। आ तुम जा ली भाई, मर ली। भाई, ये ठीक है सर, और मोक्ष मिलेगा उसने, करवा लो इलाज। तम करवा लो फिर, थारे कन जड़ा हांडा जानता फिर कन। हम कड़ा हांडा ही बनी छड़ दी, हांडा हम बाबे ढूंढती। किस नाम का मर्द है तू? तू तने ये गाला में हांडती अच्छी लगेंगी के? हैं? इस माँ बाप का चक्कर में अपना उजड़ेगा, कोई ना कोई तो पकड़ के लेना पड़ेगा। अरे जीजी, इसने तो रहना अपनी माँ के, चल अपने घर चलांगे। मैं तो कह रही थी, मैं तो परसों बैग तैयार कर रखा था, माने ही कोनी, चाल, लेकिन इब कोनी, बहुत दिन हो लिए। इन्हें अपनी माँ तो रहने दे। ना, करांगे समाधान। तो ये चली जाएंगी तो अड़े के गड़ेगा पाछे। हाथ पैर जोड़ लियो, उनका कर देंगे बूढ़ला की सेवा, उससे खातर तो वार ही। देखो ना, म्हारे पास भी उसमें ही है। देख ले। हद हो गई भाई। आड़ा तो होने ताती में रोया करता दोनों आती। अक्की में बात ना, तड़के उठ के आड़ा तम ठाली बैठी रहो, एक बुड्ढी एक चाय कॉफी बना के इस बुड्ढन पकड़ा देना। ज्यादा नहीं बोल रहा। करांगे, बस ये बे। हाँ, ज्यादा नहीं बोल रहा के। हमें पहला कौन दिखा था के? ये चीज तन्ने कौन दिखा थी? तन्ने कौन दिखा थी के या चीज? जब तड़की अपनी कोप बढ़ा के पी कर जाया करदा है अंत है, उसके भी दे देना बना के। ना तो वो तो मन मजबूरी बनानी पड़ा करती, तो हम बना के ना दिया करते, और क्या करता है, निरना बासी करता, कुकर लिकड़ू मैं। अरे फिर हम भी तो किसी की धी बेटी होगी, म्हारा भी सोने उठने का मन करता होगा। अगर जद उसका जी करे, वो उसे टाइम ठावेगा मन्ने। बात जमा ठीक कहा तू रजनी, पर इनके पल्ले ना पड़ती ये चीज। आप ही खातर है ना मजदूर, हाँ बंधुआ, ठीक है, जुकर ये कम उठांगे, जुकर ये कम सोवांगे, और इनका बाप है, उसके न्यारे नखरे चाले हैं। कर देंगे सेवा, मना ले तेरी माँ नू का डिग जाड़ ते ले ले मोक्ष। के आया दिमाग में? के आया? एक मेरा दोस्त है, मंजित। और उनका भी न्यू घर में कोई दिक्कत थी, उसने अपने घर का इलाज कराया था। अच्छा। तो मैं उसके धोरे जाके उसकी मम्मी तो बात करूँ, कड़ा के कराया था, फिर उड़ा चाल पड़ांगे आप दोनों जीतो। बात करूँ, बात कर ले। मेरी बात सुन, मोटरसाइकिल मोड़ और 50 का तेल घला, ईब चालांगे असलवा। और एक तो आराम तो बोल ले, जैसे सुन गया ना, उरे आवेगा ताड़ी। बाइक का तला ही दे देगी तने। हाँ। चल आराम तो निकल ले। तो मोटरसाइकिल चाबी तो ठा ले भीतर ते। अरे, ले आऊं सूं। मैं कहूँ, जित्तू तेरी नीत में खोट हो रही है। बड़ा भाई से तेरा। तू, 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 तू। एक बात बताऊं के, हम दोनों छोटा बड्डा मानू, पर म्हारा दोनों हम न्यू मन में कोनी कि वो बड्डा एक छोटा, हम दोनों आण के, हाँ। ठीक से चल। चाल दगा। आ जा तो। मैं नहीं कहूँ, देख, मेरा भी ना इसका जी भी लागता हो तो। और न्यू बस, गाड़ी। चाल ना। तुम किसे चले पूरे कोनी, हाँ, कोनी घर में के चल रहा है? किसे काम का ही कोनी हो, हाँ। बिना बात के। हे बेबे। की हो गया? 10 दिन हो गए, पेट में ढंग से रोटी भी कोनी गली। मैं तो बहुत तेज की भूख लाग रही, के करूँ, के ना करूँ। थाली लेके बैठूं, गले आगा, आगा तो सर कह दे, बहू इतना नहीं खाया करती, थोड़ा खाया करे। मैंने कहूँ, कई दिन हो गए, अब बुढ़ी आने के चक्कर में किते बाहर भी कोन गए खान पीन ने। ऑर्डर कर लूँ के जोमेटो पे? या तो काम की बात करी तने, कर लेना जल्दी से। पिज्जा ऑर्डर करूँगी। पिज्जा, एक बर्गर और चाउमीन मलाई मार के। अच्छा, चल ठीक। जीभ में पानी आ गया इब्बे तई। देख, ठीक है ना पिज्जा? यो देख, हे बेबे नू कह दिए, वो एक्स्ट्रा चीज गेर देगे। अच्छा। हाँ। बात थोड़ी होंगी, सिलेक्ट। अरे, सिलेक्टेड हो है इसमें। हाँ। एक्स्ट्रा चीज सेलेक्ट कर दी। हो गया, हो गया। हे बस। ये 25 मिनट की दिखावै है सर्विस। 25 मिनट की? हाँ। एक वो कोक कर दे, कोक। एक साथ बता दिया कर तू मन्ने। ये कर दे ना यार, कई दिन तक खाया भी कोनी ढंग से। मैं तो कहूँ यो बूढ़ा कीड़े पड़ पड़ के मरे। बस, हो गया। हो गया? हो गया, आ जाएगा 25 मिनट के बाद, आराम कर ले तू भीतर। 25 मिनट में आ तो जा, यो बूढ़ा आड़ै आके खड़ा। कोन्या। कोनी? तड़कै घूमण लिकड़ रहा सैर सपाटा। ठीक सै, फिर चल तू काम कर ले, मन्नै सो जाण दे थोड़ी देर। अरे। घर तो यो है, लोकेशन तो यही दिखा रही है, यही घर है, ठीक है। सहजी, सहजी। कौन? ताऊ नमस्ते। राम राम भाई, पछाण्या नहीं। मैं तो जी कंपनी में काम करूँ हूँ, ऑर्डर आया था यहाँ से। ऑर्डर? हाँ। क्या का ऑर्डर है? के ले रहा भाई इस बैग में तू? इसमें चाउमीन है जी, इसमें पास्ता है। चाउमीन और पास्ते? हाँ जी। ये किसने मंगाए थे? सालू नाम की कोई लेडीज है। सालू बहू ने? हाँ जी। अरे, एक बात बता, तमने शर्म कोनी आती के? दुनिया के घरां बड़ते लिकड़ते झांकते ताकते हांडे जाओ तम, तम चाहो के सो? क्यों? क्यों लोगां के बालक अर बहू बेटी बिगाड़ के धर राखी सै तमने? अपना और कोई काम धंधा कोनी देख सकता तू? ए, शर्म आवै सै कि नहीं तने? ताऊ, इसमें शर्म आण की कौन सी बात है? मैं तो नौकरी करूँ हूँ, और नौकरी करूँगा तो मेरे बालक पलेंगे। तने शर्म कोनी आती? तू ताई ने ताऊ कहण लाग रहा है? ओए, ए भाई की। तू ताऊ है, ताई किस तरह कह दूं मैं आपने? देख, मेरी भी जम्मा ए शर्म भाज रही है। एक तो इन बहुआं ने बिचला राखी सूं, ऊपर तो यो और आ गया। के बवाल है यो? वो आड़े पल्ले खड़ी थी, बता। लोग भी ना लागता, ना लुगाई लागे। जेठ देवर के बरा सो ढाल के माणस आवे सै। हे भगवान। ए, रामधन आण लाग रहा सै। ये बता, शर्म कोनी आंदी के तने? दुनिया की बहू बेटी, दुनिया के बालक बिगाड़ बगाए तने, हैं? कोई और काम धंधा नहीं देख सकता तू? हे भगवान, इस तरह माणसां तै पाला पड़्या है। बेरा ना लोग सै के लुगाई, इस तरह के राह तो पंडा छुटाओ लोग। के गुण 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 करण लाग रहा सै तू? किम्मे कोनी ताऊ, मैं तो बस न्यू देखूं था, तू बोल की ढाल है। डट जा, तने तो मैं बताऊंगा। हाँ, ए राम राम राम, बिमला राम राम बेबे। हाँ, ये बता तू, तने शर्म कोनी आती? मैं दिए चप्पल चप्पल। जा, तने कोई डंडा डुंडा की तस है कि मैं? हैं? डट जा, मैं बताऊंगी तने। ना कि जागा तू तलाकी, डट जा। डट जा, डट जा। ये तेरा डंगा, इन्हें तो लेके चला जा। ये तू राख ले ताई। ये के, डट जा, तन्ने मैं बताऊंगी। ढेठ का बीज, जा रहा, जहाज के पछा आ गया सै ना आड़े। अरे तो बता दी सै, मेरे तो बुरी नहीं होगी कोई भी। हाँ, के डंगा सै ला देखूं तो, पहले तो इन बहुआं की खबर लूंगी जाके। लेगी खींच के भाजी कोन्या मैं। खड़ी हो, ए। ए लता मंगेशकर, खड़ी हो तू पहले। के सै यो? के मंगवाया तुमने यो? यो बाबू वो है। के है ये? दिखा तो दे, अड़ंगे ही शक्ल। इनकी तो शक्ल भी कोना अच्छी है, के जाई सी, के जाई सी। शर्म कोना आती के? तन्ने कोनी बेरा माँ, या माँ? बाबू। बाबू का माँ। ये खाने की चीज है चटपटी, तन्ने कद खाई है? तू तो मरगी न्यू ये घास फूस खा के। मरगी, मन्ने जींदे जी फेर मारे तू, शर्म कोनी आती? और तू खड़ी हो। बाबू, खड़ी हो तू। बाबू। तू खड़ी हो, मैं कहने लग रहा हूँ ना, खड़ी हो। हाँ। मैंने एक शरीर त्याग दिया ना तमने न्यू घास फूस खा के। बता दिए, फालतू बोलने की जरूरत नहीं है, नहीं तो थारी चमड़ी ने तार ल्याऊंगी। तड़के उठ के तुम छह छह रोट खा जाओ सो दोनों जनी छोड़ बैठे, और ऊपर ते घर का पहिया ला रखा तुम दोनों ने। तो खाण दे हमने छह छह रोट, गेला थाली आगे तो सरका ले। फालतू बोलेगी, फालतू बोलेगी, घणी मत ना बोले, ना तो लखन तेरी जीभ ने काट ल्याऊंगी, हाथ पकड़ के और पेट में तो खींच ल्याऊंगी, इसने न्यू टाई की तरियां गले में लपेट दूंगी और टांग दूंगी चौखट के, समझ गई? ए, चुप है। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मन्ने न्यू बता दे, तू जान का के लेवेगी? ए भाई की, ए खाली, आए शर्म कोनी आंती तन्ने? आए मेरे घर में तो तू मन्ने कित खंदा के मारने, कित खंदा के मारने की तू? हैं? क्या तो ठेंग लटका के खड़ी होगी? मेरे क्यां तै मारे है? सही मारे है, सही मारे है। तू बड्डी सै, तू इसने समझा कोन्या सकती के? के सौदा है यो? किमे सौदा कोन्या, डग मंगा रहा है। उरे नै आ जा ना। ए, चाल ना तू। उरे नै आ जा, ठीक सै। इसके धोरे किते भी लिकड़ रही सै, मेरे धोरे खड़ी रह ना, जब मैं बात बताण लाग रही सूं, मेरी बात ना कान खोल के सुन ले, ना तो इन बांदरी से कान ना पाड़ लाऊंगी तेरे ने, समझ गई? मैं नू कह रही हूँ, शराफत का नाजायज फायदा ना उठावै, गुंडी सूं मैं अपने नाम की। अच्छा, मेरे आगे गुंडागर्दी, मेरे आगे गुंडागर्दी दिखाओगी तू? जाणे सै मन्ने, मैं के नाम सै मेरा? नीता नाम सै, नीता। माणस ने दांतां के धर के, नीचे धर के माणस का जूस काढ लिया करूँ मैं, समझ गई? नीता कह दिया करे सै मन्ने। मेरी पिस्टल ना ठा के। के कहे? के कहे? मन्ने पिस्तौल दिखाओगी तू? मन्ने पिस्तौल दिखाओगी तू? डट जा, डट जा, मत ना मेरा छो ठावे, नहीं तो तन्ने है ना मैं सारे हथियार दिखा दूंगी। ना तू नू बता, हैं? इतना बड़ा मलंग हो रहा तू, तेरे ओड ओड दाढ़ी आ रही है, हैं? गले में चुन्नी गेर का तू अपने आप ने क्या साबित करना चाहवे है? बड़ा मलंग के, किसी बात कहने लग रही है तू, किसकी बात कहने लग रही है? आड़ै आ, पहले तू आ, आड़ै आ, आड़ै आ, पहले आड़ै आ, आड़ै आ, आड़ै आ, आड़ै आ। के करेगी? ए बेशर्मो, ए तुमने शर्म क्यों ना आंती? ए डूब जाओ किते जाके, गब्बर खा ले। बुड्ढी रांड मर जा। गाली, बच्ची गाली देने लग रही। हाँ, कर लो, कर लो, कर लो, भीतर तो बंद कर लो, कुंडी मार लो। देखूंगी कत्ती भीतर कैद होके रहोगी। एक बार बाहर आओगी, बाहर आओगी ना, तुमने नान्ही करके काटूंगी। देखे, नीता कह दिया करे सैं मन्ने। पहले तो इस अड़ंगे ने मैं बाहर बगा के आऊं सूं कुरड़ी पे के, ए, के भूंडी बास आवे सै। मेरी चाउमीन। गए 300 रुपये। पिज्जा। मेरा पानी तो मुंह में नू ही रह गया यो। माटी चाट ली तू। सोकण रांड ते। बाबू। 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 बाबू, माफ कर दे। माफ कर दे बाबू, हमने गलती होगी म्हारे में। हम आगे तै ऐसी कोई गलती ना करेंगे। तड़के तन्ने उठ के चाय दिया करेंगे, दोपहर में टाइम पे रोटी दिया करेंगे। ताता पानी, तोवड़े कपड़े सब मिलेगा बाबू। माँ ने कह दे ना चली जा, बहुत मारा है, बहुत। बाबू देख, तू नू कहेगा ना, या रोटी ठंडी होगी, इब्बे के इब्बे दूसरी ला बना के, हम दूसरी पिला देंगे बना के, लेकिन हमने माफ कर दे। माँ का हाथ की मार कोनी खाई जा बाबू, मार दे। यो क्या आ गया बाबू, मैं गई माँ। बाबू। बाबू। माँ की पूरी सांग गई हो तो। बाबू, मन्ने नू लगा है, माँ तो गई और कोई आ गया बाबू। आड़ै आ जाओ सारे, आड़ै आ जाओ सारे। उरे नै आ रे छोरे, के हो गया? के हो गया? डर गए थे? हाँ बाबू। डर गए थे? हाँ। आगी बात समझ में? आ गई। लातां के भूत सो तम, बातां तो नहीं मानते। माँ गई। आई ए कद थी? माँ ने तो जाई ने भी कै साल हो लिए थारी ने। ये भाई थी घूंघट नू। मरे होड़ माणस कदे उल्टे नहीं आया करे, उनकी सिर्फ याद आया करे बहू। अर मन्ने थारी गेल्या यो जो भी करया था, यो एक नाटक था, एक ड्रामा था, एक स्वांग था यो। बाबू, तन्ने थोड़ी भी शर्म नहीं आई अपने बालकां के नाटक खेल दिया नहीं? तन्ने शर्म आई थी? अरे, तमने शर्म आया करती? नू के नू लेकर जाया करते, मैं थारे आगे गिड़गिड़ाता रह जाता। मन्ने लीले नू कर लिया रे, मखा मन्ने थोड़ी सी इज्जत दे दे, और ना तम देते यार, तो इन बहुआं तै तो दवा दिया रे, टाइम पे दो टूक तो दे दे मन्ने ढंग ते, पर लेकिन नहीं। और जिस दिन तै मन्ने यो भूत बन के और थारे ती यो डरावण का सिलसिला चालू करया है, उस दिन तै तम सब काम थारा हागा मूती सब काम पे तला गया। बाबू, हैं? हम टाइम पे करांगे सारा काम। नहीं, जिंदे जी माणस की तम कदर कोना करते, मरे पाछे उसके नाम तै भी तम हागण मूतण लाग जाओ, इतने डरपोक सो तम। बाबू, जो तुम कहोगे, हम वो करेंगे। मान्या, म्हारे पे गलती हुई है। तो हमने कोनी समझा कि एक ससुर की किस तरह इज्जत करनी चाहिए। हमने न्यू सोचा कि दोनों बहना मौज करेगी इस घर में, अपनी चलावेगी, लेकिन हम भूल गए थे कि म्हारे हाथ पे। बाबू, हमने माफ कर दे, हम भूल गए थे कि म्हारे सिर पर किसी बड़े का हाथ है। हम बस आप अपनी चलाए गए, एक बार भी न्यू नहीं सोचा कि थारे जी पे के बीत रही होगी। बेटी, तू मन्ने सिर्फ या बात बता दे, थारे दोनुआं के भाई भी सै, भाभी भी सै, जै थारी भाभी थारे माँ बाप की गेल्या इसा बर्ताव करण लाग जा जिसा तमने मेरी गेल्या करया सै, तम के सोचोगी, कितना दुख आओगा? ज्यूकर वे थारे माँ बाप सै, न्यू मैं भी किसे का बाप सूं, पर लेकिन तमने के कह दूं, जब अपना ही सिक्का खोटा हो। बाबू। मेरी औलाद मन्ने किमे ना समझती तो तम के आग समझोगे? ना बाबू, ये तो कहा करते म्हारे ते कि टाइम ते रोटी पानी दे दिया कर। म्हारी बुद्धि पर पत्थर फिर रहे थे, हमने ही कोनी समझा कुछ भी। हमने माफ कर दे। तेरे बालक आं। माफ ना करूंगा तो और के मैं जीते मर जा? और थारे ते न्यारा मेरा सै कौन? मेरी बेटी। हम पांच माणस सां इस घर में, पांचों माणस भी आपस में एक दूसरे ने देख के म्हारा सुहावण कोन्या। अर तै इस घर का तो नाश चल्या जाएगा मेरी बेटी। बड्डा की कदर करया करे सै, छोटा ते लाड करया करे सै। टाइम पर तम रोटी टूका पाणी दो घूंट चा की मन्ने। अरे तम ना दोगे तो बेटा मैं पड़ोसियां मांगण जाऊंगा, मैं बूढ़ा माणस हूँ। बाबू, ठीक सै बाबू, थम जो बताओगे हम वो बनावांगे। ठीक सै, रोण की कती जरूरत नहीं सै। अरे एक बात और बता दूं बेटी, जिंदा हाथी लाख का होया करे और मरया हाथी 1.25 लाख का होया करे। इबे मेरा कुछ बिगड़ नहीं रहा सै। क्या हो गया बेटी, इतनी बार में तेरे खांसी होगी? बात सुन ले, इबे मेरा कुछ बिगड़ नहीं रहा सै, कती दाऊ ओके सूं, ठीक ठाक सूं। अर थारे भीतर इतना लोभ और इतना लालच है ना सबके ऊपर कुंडली मार के बैठण का, तो मन्ने किमे खुआ प्या के मार दो और चीर फाड़ करके मेरी किडनी, मेरा दिल, मेरी आंख, बेटा जो चाहिए ना वो काढ कर बेच दियो, भतेरे पैसा में बिकेंगे। बाबू, और शर्मिंदा ना करे, कर दे ना माफ। हे, चल, बाबू की पसंद का खाना बना के लेके आओगे। अब बाबू, तन्ने बेरा ना मन्ने तेरे ते कितना लव you है बाबू, माफ करिए बाबू। ए भी ए, तू ड्रामे मत करे, मैं बहुत अच्छी तरियां जानूं तन्ने शुरू दिन ते, बचपन ते। मक्खन मारने, मक्खन मारने, चिकने बोल बोलने तन्ने बहुत आवे।